स्टार पवन सिंह के एक झलक पावे खातिर फैंस एकदम बेताब रहता रहे। जी नमस्कार, हम बता दी कि रउआ सबके पावर स्टार पवन सिंह जमशेदपुर में काला माटी के शूट कर रहा बड़े। काला माटी फिल्म जौन पावर स्टार पवन सिंह के बा उनका जीवन के सबसे बड़ा फिल्म होके वाला बा। वो फिल्म के लेके पावर स्टार पवन सिंह बहुत ज्यादा जौन बा की मेहनत कर रहा बड़े। भोजपुरी इंडस्ट्री में एगो अलग इतिहास रचे के एगो अलग जौन बा की लेवल सेट करे के पावर स्टार पवन सिंह शुरू से ही चाहता रहे। फिर से पावर स्टार पवन सिंह जौन बा की अभी पावर स्टार पवन सिंह के एगो अपडेट आयल बा कि पवन भैया फिल्म के जौन बा की सेट पर गए, लॉन्च सेट पर गए के बाद से पावर स्टार पवन सिंह रोज सबके पता बा कि जब भी कहीं जाले तब पूरा काफिला के साथ जाले। पावर स्टार पवन सिंह के काफिला इतना छोटा मोटा ना होला, पवन सिंह के काफिला बहुत बड़ा होला। काहे कि पावर स्टार पवन सिंह जब प्रोग्राम करे जाले भैया तो 100 गाड़ी के काफिला जाला पवन सिंह के प्रोग्राम में। ठीक वही तरह जौन बा की काला माटी के शूट पर भी काफिला के साथ पावर स्टार पवन सिंह पहुंचता रहे। काफिला में बहुत सारा गाड़ी रहता, बहुत सारा लोग रहता, प्रशासन रहता। पावर स्टार पवन सिंह के जलवा जौन बा कि भोजपुरी इंडस्ट्री में एगो अलग सेट बा, एगो अलग सारा व्यवस्था बा। और वह सबके पता हुई तो पावर स्टार पवन सिंह के जितना लोग पसंद करला सब लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह अभी जमशेदपुर में शूट कर रहा बड़े। कोई गो फिल्म जौन बा कि पवन सिंह के बैक टू बैक आवे वाला बाड़ी सन। ऐसे ये फिल्म के पवन सिंह चाहता रहे जल्दी खत्म कर दी, जल्दी जौन बा की कर दी। बहुत सारा लोग जौन बा की भी कह रहा बा कि पावर स्टार पवन सिंह के पावर स्टार जौन मूवी के जौन ट्रेलर आई रहा वो फिल्म काला माटी से पहले छूटी तो सही बात बा। काला माटी से बहुत पहले वो फिल्म के छोड़ दिया जाए। वो फिल्म जैसे आई भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मची। काहे कि पवन सिंह के एगो अलग छवि वो फिल्म में देखे के मिली। और पावर स्टार पवन सिंह के खुद जीवनी पर फिल्म बा पावर स्टार। तो रउआ सब का सोचतानी अपना शेर पावर स्टार पवन सिंह के बारे में कमेंट करके जरूर बताएं। एक और बात हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में पावर स्टार पवन सिंह के एगो और होली गीत आवे वाला बा। जब पोस्टर रिलीज हो जाए तब तबाही हुई। बाकी वीडियो को खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बात सब्सक्राइब करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।